अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। स्टार डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो दलसिंहसराय presented by Bittu Malangia Entertainment। देह भइल गरम गईनी सुइया लेबे, डॉक्टर वाला रुइया देले हो। त सखीर चढ़ला जवानी मोरा सोद लिहल डॉक्टर वाला खोद दिहले हो। त सखीर चढ़ला जवानी मोरा सोद लिहल डॉक्टर वाला खोद दिहले हो, खोद दिहले हो, खोद दिहले हो। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। तो हमसे रुपिया ना पैसा नाही फीस ले लेबा, हमर फूलल दुनु गलिया पूरा मीस दे लेबा, पूरा मीस दे लेबा। तो हमसे रुपिया ना पैसा नाही फीस ले लेबा, हमर फूलल दुनु गलिया पूरा मीस दे लेबा। बेड पर सुतैले थर्मामीटर लगैले, टेम्परेचर चेकिंग कैले रे। त सखीर टॉनिक ओकर हमरा पर लोड लिहले डॉक्टर वाला खोद दिहले हो। त सखीर टॉनिक ओकर हमरा पर लोड लिहले डॉक्टर वाला खोद दिहले हो। डीजे बिट्टू मलंगिया, डीजे बिट्टू मलंगिया, मधुबनी मधुबनी। खोद दिहले हो। त सखीरे चढ़ता जवानी में फिसल गईनी रे, सिंगर गोपी राज के अपना नाम साथ लैनी रे, साथ लैनी रे। त सखीरे चढ़ता जवानी में फिसल गईनी रे, छोटू सचिन के ना अपना नाम साथ लैनी रे। राइटर सौरभ सम्राट काहे गलती कैला, गौरवा नहीं पहले बतैला हो। त सखीरे हरियर रहले फसल पूरा रोंद दिहले डॉक्टर वाला खोद दिहले हो। त सखीरे हरियर रहले फसल पूरा रोंद दिहले डॉक्टर वाला खोद दिहले हो। देह भइल गरम गईनी सुइया लेबे, डॉक्टर वाला रुइया देले हो। त सखीर चढ़ला जवानी मोरा सोद लिहल डॉक्टर वाला खोद दिहले हो। त सखीर चढ़ला जवानी मोरा सोद लिहल डॉक्टर वाला खोद दिहले हो। Presented by Bittu Malangia Entertainment।